हेलो जी, राम राम जी सारे। और ठीक सो जी? तो आज देखो हम आ रे हैं अपने खेत में, जहाँ पर हमने सफेदे बोए थे और फिर उनकी जड़ निकलवाई थी। वो पीछे दिख रहे होंगे, पापा और बच्चे वहाँ लगे हुए हैं, क्योंकि ये जो बाउंड्री दिख रही है ना, दीवार, या मैंने कर रखी है, तो या गिर गई थी। फिर उसने थोड़ी सी साइड तक गिर गई थी वा, उसने लाग रहे हैं ठीक करण। और इस साइड श्री लगे हुए हैं। ये जो जड़ पड़वाई थी ना, इनकी मिट्टी झाड़े हैं कि भाई फिर ये ले जाण में आसानी रहेगी और फिर बाळण में भी पाड़ के ने, इसलिए। उड़ै दादा पोत्या की पता ना के चाल रही है, पापा गुस्सा हो रहे हैं उनने। वो समर भाग आण लाग रहा है। ये भी यहाँ लाग रहे हैं श्री। ये जो जड़ देखो ना जी, मोटी मोटी, वो जो हमने सफेदे नहीं बोए थे, उनकी जड़ निकलवाई थी, वो है। तो निकलवा तो जेसीबी तै ली थी, लेकिन है ना, इनके अंदर बहुत सारी मिट्टी है और वो गिल्ली मिट्टी तो फिर झड़ी नहीं, तो इब या सूख गई, इब इसने निकाल लेंगे, क्योंकि इतनी भारी भारी जड़ न्यू ले के आई थोड़ी ना जा है, इतना बोझ जड़ का कोन्या जितना उसके अंदर मिट्टी का है। तो अब जो ढेर पड़ा है ना इस साइड में, वो तो सारी झाड़ रखी हैं, साफ कर रखी हैं। और अभी इनने जो रह गई, एक एक दो दो करके इनने साफ करण लाग रहे हैं। तो आज तो वही बात है, एक श्री थ्या रहे हैं, क्योंकि ये कई कई दिन में थ्यावै हैं ना पापा और इस वंशु के बड़े पापा, ये तो तकरीबन चले जा हैं जब भी टाइम मिला है, सुबह भी चले जा हैं ड्यूटी पे जाण तै पहले, और पापा भी सुबह सुबह चले जा हैं। ये कदे कदे थ्यावै हैं, और जिस दिन थ्यावै हैं ना, उस दिन तो इनने खींच करे हैं, है ना भाई, आज तो इतना सारा काम कर। तो आज ये लगा रखे हैं। पापा ने सुबह ही कह दी थी, भाई कल मैं हाथ नहीं लाऊंगा जड़ा के, वो काम है तेरा, ठीक है। तो ये बोले, ठीक है पापा। तो इस एक जड़ के देख लो, हम तो आए ना जब के लाग रहे हैं, और ये तीनों बच्चे घूमण लाग रहे हैं, कभी उधर दादाजी के पास जा हैं, कभी इधर आवे हैं, और यूं कहे हैं, अब मम्मी घर पे चलो, घर पे चलो। और घर पे थे तब खेत में चलो, खेत में चलो, ये हो रहा था। तो मम्मी ने कह के भेजे थे कि इन धोरै इतना काम करवाइयो कि फिर ये न्यू ना कहे कि खेत में चलो। और समर सबसे ज्यादा परेशान हो रहा है। यो तो एक बात आया करे इसने तो, मम्मी बोर हो गया, मम्मी बोर हो गया। तब ये यूं ही रट लगा रहे हैं कि मम्मी कोई तो चलो हमारे साथ, पापा आप छोड़ आओ बाइक पे, या मम्मी चलो। ये भी यूं घूमण लाग रहे हैं ये। देखो भाई, यूं मत सोचियो कि मैं है ना वीडियो ही बनाण लाग रही हूँ, मैं है ना बहुत सारा काम करे आई उधर। ये जड़ा का तो कुछ करवाया नहीं मन्ने, लेकिन पापा लाग रहे हैं पीछे की साइड। देखो कितनी ढेर पड़ा है जड़, ये इतनी कर दी एक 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 करके कि भाई दो कभी तीन कभी, पूरा ढेर लगा रखा है। मैं कहूँ थी, मैं कहूँ इतना ईंधन तो काम ना आवे। और पता है, ले जानिया ले भी गए, बहुत सारी दुनिया लेगी, लेकिन ले जा ले जा भी छक लिए। एक जड़ में इतनी हो जाए छोटी छोटी, अगर लकड़ी बनाओ तो बहुत ज्यादा। फिर ये कहवे थे, बोले, भाई देखो, खेत में तो उठाणी है ये, एक तो जगह घेर रही है, और फिर इस खेत में कुछ बोण की सलाह है। इब हम पूछे थे, मैं कहा, पापा के बोओगे? बोला, जवार। मैं कहा, पापा भैंस तो है ही ना, जवार किस तई बोओगे? बोला, जिनके तो दूध ल्यावां उनने दे देंगे। और इधर यो जो रास्ता दिखे है ना, यो जब वो जेसीबी तै खुदवाई थी ना ये, तो तब रास्ता बनाया था, फिर यो कुछ अपने आप गिर गया। तो याड़ै पापा इसने फिर तै चिणेंगे, मिस्त्री विस्त्री ना बुलावें, खुद तै चिणेंगे। अगर कभी होंगे ना टाइम पे तो दिखा दूंगी। इसे इसे काम तो पापा ने बहुत सारे आवे हैं। तो ये भी न लाग रहे हैं, वंशु ने, सिंटी ने, वंशिका ने, वंशिका ने बोल दिया नाम लाडा में सिंटी। इन दोनों ने कहण लाग रहे हैं, अक चलो ये करवाओ। फिर ये न्यू कहा कि दादा, हम हाथ दुखण लाग जाएंगे, फाले हो जाएंगे, यूं है, यूं है। तो पापा गुस्से में कहण लाग रहे हैं कि है ना, इसे बड़े बड़े जमींदारां का ब्याहूंगा तुमने, खेतां ही में रहोगी सारी हाण। फिर ये कहे, मम्मी हर ना आती पापा? बोले, हम तो जमींदार कोन्या, मम्मी हर तो जब आओ ना, जब हम जमींदार हों। तभी न गुस्सा लाग रहे हैं करण। चलो ये ईंट फेंको, वंशु धमका दी, वंशु बैठ गई गुस्सा करे इतने। अरे देखिए उठा उठा फेंकेंगी। पापा यूं कहें, इनका हाथ लगा ले, दर्द ना होता इनका, उधर तो उठा ले। अर पता वंशु मन्ने यूं कहे, मम्मी घर ने ले चालो ने, मम्मी घर पे ले चालो ने, धूप है। लेकिन ये पापा ना जाण दें, यूं कहे ना, इन ना करो, वंशिका भागी और वंशु थ्या री है आज। तो इब वंशु तो डलवाण लाग रहे हैं। मैं कहूँ थी, मैं कहा, पापा दोनों साइड पड़ी हैं, जब आप या चिणाई करोगे तो दोनों साइड तो करवा लियो। बोला, हाँ बावली, बोला, जिस साइड मिस्त्री खड़ा हो ना, उस साइड होया करे सारी ईंट। मैं कहा, अच्छा। फिर इब एक दो दिन में पापा इसने कर देंगे, चिण देंगे, मिट्टी का वो बनवा लेंगे तगार सा, और याड़े इनने लगा देंगे। जिस दिन छुट्टी होगी, या तो वंशु के बड़े पापा की होगी या भाई म्हारे म्ह तै किसे की होगी, क्योंकि ईंट पकड़वाणिया तो चाहिए ना। और वो जो मिट्टी बनाओगे वो भी देणिया चाहिए। चिण तो पापा आप पे देंगे। यूं है, देखो, पापा फौज से रिटायर हैं, तो पापा तो खाली ना बैठा जा, घर पे देखते होगे बगीची में लागे रहे हैं और यहाँ आके अपने खेत में लागे रहे हैं, खाली ना बैठा जा इनते बिल्कुल भी। पाणी पीण आए थे तो घर नै ना पी लेते पाणी तो। खेत में पीण का मजा आवे है मम्मी। ओह, बहुत थक गए। अभी जिस खेत में हम आए हुए हैं ना, उस खेत के पास स्कूल है हमारी फैमिली में चाचा जी का, तो उस स्कूल में आई हूँ आज मैं। बहुत ज़्यादा दिनों में आई हूँ, क्योंकि यहाँ पे ना बहुत ज़्यादा पेड़ पौधे हैं। और यूं ना सोचियो कि मैं जब के व्लॉग बनाने लग रही हूँ, मैंने है ना बहुत काम कर दिया है आके। ये जो ईंट डालने थे ना पापा, वो ईंट डलवा दी हैं। हाँ, वो जो जड़ा म्ह तै मिट्टी निकालनी है वो तो मेरे बस की थी नहीं, लेकिन जो मेरे से काम हुआ वो मैंने कर दिया है। मतलब इतने पेड़ पौधे हैं, सच में मजा आया है यहाँ पे। देखियो, तो अब हम इधर स्कूल में आए हुए हैं। मैं कि चलो भाई देख ले, थोड़े से हरियाली में घूम ले हैं। परिवार में चाचा जी का है, जैसे कि मैंने बताया था। तो मैंने ये इस पौधे ना सब तै सुंदर लाग्या करें। तो ना किस तरह सूरज की तरह किरण सी निकल रही हैं। हम यहाँ घूम लिया करें जब भी मन करे ना। हमारे घर के थोड़ी ये पास है, ज़्यादा दूर ना है, तो बच्चे ये तो यहाँ मोस्टली डेली आ जाए खेलण खातर। तो यहाँ पे ये वंशु और सिंटी तो इनका हाथ लगा लगा खेले हैं और समर डरे न्यू करे। इनने भी यूं कहे है, "दीदी नहीं, दीदी नहीं, कुछ हो जाएगा, कुछ हो जाएगा।" समर तो है ना हमारे बहुत ही ज़्यादा डरपोक है, पता ना की बात है जी। और ये तीनों तो फिर भी ठीक हैं। दूसरे नंबर पर वंशिका है। हाँ, ये यश और वंशु हैं, ये दोनों ठीक हैं। देखिए, यूं इतनी हरियाली के बीच में आके कितना अच्छा लगे है, है ना? नहीं बेटा, मैं तो यहीं घूम रही हूँ। मम्मी देखो, छोटी छोटी घास जैसे वो नहीं होते पार्क वगैरह में। Picnic spot. अभी हम तो जा रहे हैं, आ जाओ बेटा सभी। और पापा और श्री करके आएंगे। बस भाई, इतनी हिम्मत है हमारे, तो उन जितना थोड़ी ना वो है। तो हम तो अभी बस अभी निकल रहे हैं रोड पे। हाँ, कोई है बेटा। ये तो सब घूमण लाग रहे हैं जी, शाम का टाइम हो रहा है रोड पे कती। हम तो आ रहे हैं आज मजबूरी में, क्योंकि खेत में जा रहे थे, तो अब बाइक पे हमने छोड़ने वाला कोई ना, वे बोले कि बीच में डिस्टर्ब करोगे। मैं कहा ठीक है, हम पैदल पैदल चले जाएंगे, हमारी सैर हो जाएगी, मम्मी, इवनिंग वॉक हो जाएगी। हाँ। मम्मी, आगे जो है ना कुआं है ना, उसमें कचरा है पड़ा है। हाँ बेटा, उसमें डाल दिया होगा किसी ने। आगे ना एक झाड़ी थी, हम सर्दियों में जब आते थे ना पहले यहाँ पे पैदल पैदल, शाम को तब वहाँ से बेर खाते थे। छोटे छोटे लाल लाल बेर। हाँ, तो अब बेर का टाइम नहीं है। अब मिलेंगे भी नहीं उससे। घर नै आके देखे हैं तो मम्मी दलिये की तैयारी करन लाग रही है। ये मम्मी लगान लाग रही है हारी। कई बार पता है मम्मी कह दे और हम हारी लगा दे है ना, तो मम्मी का पसंद ना आवे। यूं कहेगी पता ना हारी ये किस तरह लगावे हैं। यो एक लगान का तरीका हो है भाई, जिस तरह हम हारी लगान लाग जाओगे ना, उसको से के मतलब तीन टुकड़े चार टुकड़े करके लगाओगे तो जच्चे कोन्या, पता ना के बात है। और मम्मी ने एक दिन मेरे ते सिखाई भी थी कि भाई जो गोल साइड हो है, वा नीचे की साइड हो है, सारी यूं ही लगानी हो है, पर फिर भूल जावां क्योंकि डेली प्रैक्टिस कोन्या ना। तो मम्मी ने यहाँ हारी लगा दी, अब आग बाल देंगी। मम्मी मतलब एक दलिया हम बनावें, एक मम्मी बनावे, दिन रात का फर्क है भाई। चाहे मम्मी बोल बोल के करवा दें कि भाई पहले हारी लगा ले, फिर यूं कर ले, फिर यूं कर ले, लेकिन फिर भी वो स्वाद ना आवे। तो आज मम्मी ने दलिया धरया, फिर मम्मी पूछण लागी, "सारे खा लोगे ना?" तो हम बोले, "कोन्या।" तो मम्मी कहे, "खाना पड़ेगा, रोटी पुए ना, सारयां ने दलिया ही खाना पड़ेगा।" तो हम कहन लाग रहे, मैं कहा, "मम्मी थोड़ा बना लियो, थोड़ा बना लियो।" यूं है भाई, जिनने पसंद है वे दलिया खा लेंगे, जिनने ना पसंद है उनकी रोटी बन जाएंगी जी। वाही बात है, देखो दो दो वैसे काम करण में आवे तो है थोड़ा सा आलस है, एक चीज बन जा कोई सी बनवा ले। लेकिन ना, जितने बंदे हैं ना, सारे अलग अलग हैं, कोई दलिया खागा, कोई रोटी खागा। तो ये पहले तो देखो जी, अगर किसे ने देसी तरीके ते नी बनाणा आंता हो तो देख ल्यो। पहले तो मम्मी ने या डेगची उठाई है, डेगची इस साइज की उठाई है जी कि पूरे कुणबे का दलिया बन जाए इसमें। ना तो घणखरी जीजी कुकर में भी बना ले हैं, लेकिन हमारा परिवार बड़ा है तो हमारे परिवार का कुकर में इनफ ना रवे। तो मम्मी पहले तो या डेगची धोवेंगी, क्यों डेगची सिर्फ हम यूज जब करया करा जब खिचड़ी दलिया बनाणा हो हारी पे, जब जब, ना तो जो कुकर में बन जा वो बन जाए। पहले इसमें पाणी डाल लेंगी, पाणी डाल के ना उस पाणी ने धर देंगी हारी पे। ये मम्मी ने देख्या वॉश बेसिन में धर रखी थी डेगची। तो ना ये मम्मी दलिया डाल के ल्याऊंगी इसमें पतीले में। और इस दलिए ने इतना देख लेंगी कि हाँ भाई सध जा, क्योंकि है ना हमारा शाम शाम ने नी जी, शाम ने तो दूध में खाएंगे, लेकिन अगले दिन सुबह फिर ठंडी लस्सी डाल के और जब सारे पीवेंगे। यूं मान लो शाम ने तो आधे खाओगे दलिया, लेकिन सुबह सारे खाओगे लस्सी में। ये पहले दिन मैंने चून आटा पीस्या था ना, तो वहाँ पे गेहूं किंड रहे थे। मम्मी कहवै थी, "किसने पीस्या था, गेहूं किंड रहे हैं।" इन चीजा का मम्मी बहुत ध्यान रखे, और ध्यान के रखे, अपन नजर चली जा। तो देखो इतना दलिया डाल के ल्याई हैं और वो ही बार बार कई बार धो भी लिया। तो ये पाणी ने तो रख देंगी हारी पे और इतने इस दलिए ने धो लेंगी दो तीन बार, दो तीन बार, जब तक साफ पाणी ना निकलेगा ना बिल्कुल, क्योंकि उसमें जो बूरसा हो है, छिलके हो हैं, वे सारे अलग हो जाएंगे। ये भी इसने धो के और फिर उस पाणी जो आउट जाएगा उसमें डाल देंगी और बार बार फिर हम बड़ी चम्मच ते हिलाते रहेंगे, वो दलिया बन जाएगा जी।